जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत हे आप मन के हमर सीजी फिल्म न्यूज़ म। आज हम हन मुंगेली जिला के आमाटापू धाम म। मुंगेली जिला से महज 15 किलोमीटर की दूरी म स्थित हे आमाटापू धाम। तो आप मन देख सकत हव, बहुत ही सुंदर दृश्य हे, बहुत ही सुंदर हस्तकारी करे गे हे, बहुत ही अच्छा बनाए गे हे। आगर नदी के बीच में है आमाटापू धाम, ये है आगर नदी। और प्राकृतिक दृष्टि से, धार्मिक दृष्टि से बहुत ही सुंदर, बहुत ही अच्छा स्थान है। मुंगेली जिला से 15 किलोमीटर दूर, प्रांत राज्य छत्तीसगढ़। 18 दिसंबर में यहाँ हर वर्ष, प्रतिवर्ष मेला के आयोजन हो। त आवा आप मन ल लेके चलथन। ये हे मंदिर परिसर आमाटापू धाम के। ये हे मंदिर परिसर आमाटापू धाम के। यहाँ जोड़ा जैत स्तंभ भी हे। बहुत ही सुंदर दृश्य हे, प्राकृतिक रूप से, धार्मिक रूप से। ये हे श्वेत स्तंभ, जैत स्तंभ के भी नाम से जाने जाथे एला। बहुत ही सुंदर प्राकृतिक दृश्य। यहाँ बाबा गुरु घासीदास, गुरु अमरदास जी के भी छाया चित्र हे। बहुत ही मनभावक दृश्य हे यहाँ के प्राकृतिक रूप से। ये हे मंदिर। यहाँ प्रतिवर्ष लाखों लाखों दर्शनार्थी अर्थात भक्तगण मन दर्शन करके जाथे, चाहे वो कोई भी समाज, कोई भी जाति, कोई भी संप्रदाय से हो। तो आवा आप मन ला आगे लेके चलथन मंदिर की ओर। यहाँ बाबा गुरु अमरदास जी के गद्दी आसन हवय और यहाँ अखंड जोत भी जलथे प्रतिवर्ष। प्रतिवर्ष 18 दिसंबर गुरु घासीदास जयंती में यहाँ मेला भी लगाया जाथे। श्वेत स्तंभ हे, श्वेत स्तंभ में श्वेत ध्वजा, पालो भी बोलथन हमन एला। तो ये हे बाबा गुरु अमरदास जी के गद्दी। तो पिकनिक स्पॉट होगे, धार्मिक दृष्टि से होगे। आप मन जब कभी भी मुंगेली जिला आहव, तो महज मुंगेली जिले से 15 किलोमीटर की दूरी में स्थित है। मुंगेली पड़ाव चौक से सीधा मुख्य लोरमी मुंगेली मार्ग में आना है। जमकोर देवरी से भी रास्ता कटे हुए है। महज 15 किलोमीटर की दूरी में स्थित है आमाटापू धाम, गुरु जी के धाम। तो आप मन जब कभी भी आओ, बिल्कुल यहाँ आके दर्शन करके ही जाओ एक बार। बहुत ही सुंदर दृश्य है आगर नदी के तट पे। बहुत ही सुंदर, बहुत ही बढ़िया। ये श्वेत स्तंभ भी है यहाँ, जोड़ा श्वेत स्तंभ के निर्माण यहाँ करे गए हैं। ये है मंदिर, ये है मंदिर। बहुत ही सुंदर यहाँ के दृश्य है, बहुत ही अच्छा प्राकृतिक दृश्य, धार्मिक दृश्य, पिकनिक स्पॉट की दृष्टि से बहुत ही सुंदर, शांतिमय वातावरण, शांतिमय जगह है। तो आवा आप मन ला लेके चलथन गुरु गद्दी की ओर फिर से। ये हे बाबा गुरु अमरदास जी के गुरु गद्दी, आमाटापू धाम। और ये हे अखंड ज्योति, जो प्रतिवर्ष, अखंड ज्योति जो प्रतिवर्ष 365 दिन 24 घंटा जलथे। श्वेत गद्दी है यहाँ बाबा जी के, गुरु अमरदास जी के। यहाँ बहुत ही सुंदर दृश्य है, आप मन देख सकत हव। तो आप मन इसी प्रकार से नवा नवा पर्यटन स्थल के, धार्मिक स्थल के, पिकनिक स्पॉट के, पूरा छत्तीसगढ़ से संबंधित पिकनिक स्पॉट, धार्मिक स्थल, पर्यटन स्थल के वीडियो देखे बर हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करिहा, वीडियो लाइक करिहा, शेयर करिहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय हिंद।